संगवारी मन ला जय जोहार अउ नमस्कार। अगर आप मन हमर वीडियो से, हमर चैनल से हमेशा जुड़े रहना चाहत हो, तो ये सब्सक्राइब के बटन ला दबा देव, अउ नया नया वीडियो के नोटिफिकेशन पाना चाहत हो, तो ये बेल आइकन ला दबा देव। खा ले वो गुपचुप मजेदार, ले ना वो गुपचुप रसदार। अरे मैं डारा हूँ अमली पानी, अरे टाइट हो जा रे, हो जा रे। डारा हूँ अमली पानी। सुन तो वो, कतेक टाइम हो हे? ए वो का होथे? ब्लडी गंवार देहाती, बात करे के तमीज नहीं है का तोला? तमीज? मैं का बदतमीजी कर दे हँव भाई? टाइम बस तोर कर पूछे हँव वो। फिर वो कह दिए मोला, बार बार वो झन कही। अच्छा, वो कहि दे हँव त बुरा मान गेस का वो? बुरा मान गेस का जी? एमा बुरा माने के कोई बात नहीं है जी। ये ह हमर मया के भाषा है। हमन अपन अम्मा तक मन ल ए अम्मा वो, ए दाई वो कहिथन ना, वोइच है। एमा बुरा माने के कोई बात नहीं है। एक तो बदतमीजी करथस, ऊपर से जबान लड़ाथस। तुमन गंवार के गंवार रहिहा, अपन पाना पेंचिस ला पकड़ अउ काम कर। गलती होगे तोला जवाब देके। तोहर जैसन देहाती करा मैं बात भी नहीं करँव। वाह रे टेसहीन, दिखे ला श्याम सुंदर, पादे ला ढमक्का। अरे सुनथस का हो भगवान, कहाँ हस तैं? अरे कहाँ हवस तैं, दिखत नहीं हस? कहाँ खोजत हस? एती तो हँव। हे भगवान, मैं का पाप करे रहेंव जो अइसे मोला डायन पत्नी दे हस तैं? अब तो तैं डायन कही चाहे कुछु कही, हमन के तो सात जनम बर बंध गे हे। कुछ आवाज आइस का? अब अतका जोर से मन म बोलबे त सुनाई नहीं देही का? सुन, बैठक कमरा ला बने साफ कर दे, अउ चेयर कुर्सी मन ला बने असन जमा दे। अउ सुन, घर म मिक्सचर बिस्किट हवय कि नहीं? कइसे? का होगे? हमर नोनी ला देखे बर सगा आवत हे। कोन आथे पापा? तोला देखे बर लड़का वाले आत हे। का करथे लड़का ह? का करथे लड़का, पता नहीं है मोला, लेकिन देखे बर आत हे नोनी ला। नहीं जी, जान न पहचान काला बुला ले हस, अउ कोन गधा ह भेजे इहाँ? मोर सारा, यानी कि तोर भाई हे तो भेजे हे। वो कोनो भी रहे, मोला पसंद आही तभी मैं हाँ कहिहन। तोला पसंद आही तभी करबो। अरे, सगा मन आगे का? मैं देखत हँव। सगा, सगा, सगा। बिसाहू दास आप मन के सारा हे ना, ओ ह हमन ला भेजे हे। जय जोहार। आवा, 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 आवा। घर खोजे म कोनो तकलीफ थोड़ी होइस? घर खोजे म तो कोनो तकलीफ नहीं होइस, फेर तुंहर मोहल्ला म अब्बड़ कुकुर हे, आत रहेन त दौड़ा दिस। जोहार। चाय नाश्ता लगा, नोनी ला भेज। नहीं, नहीं, चाय नाश्ता के जरूरत नहीं है। चाय नाश्ता काबर नहीं लागही? लागही, मैं लावत हूँ। देखा, हमर भांचा हा गाय ए गाय, अतका सीधा हे कि पान, गुटखा, बीड़ी, सिगरेट, शराब कुछु नहीं खावय पियय। ये ददा, ये घर ये टेसहीन के? ये हमर बेटी हे साहेब। नोनी ला कुछ पूछना हे तो पूछ लेवा। नहीं, कुछु नहीं पूछना है। पर मोला पूछना है, I mean, बात करना है। आजकल के लइका मन ना ज्यादा एडवांस हो गए हे। ले जावा भांचा, बात कर लेवा, जावा, जावा, बात कर लेवा, जावा, जावा। ते वही हस ना पाना पेंचिस वाला? तोर हिम्मत कैसे मोर घर आए के, ऊपर से मोला देखे बर? तोर लेवल देख अउ मोर लेवल देख। मोर मामा हे तुमन ला कइसन भेज दिस, मोला समझ में नहीं आवत हे। ते कतका पढ़े होबे? 8वीं, 10वीं? मैं बीएससी करे हूँ, साथ में एमबीए। ते मोर लायक नहीं हस। हव, मैं तोर लायक नहीं हूँ। ठीक है, मैं मतलब मैं मना कर दूँ। अउ तोला एक बात बोलना रहिस, तोला इंसान पहचाने नहीं आइस। अरे बेटी, कहाँ जात हस अतका जल्दी? अरे पापा, इंटरव्यू में जात हूँ, बहुत बड़े कंपनी है। टूरी निकले हे सज संवर के रे, लाज नहीं लागे। हे भगवान, मैं जिहाँ जात हूँ तिहाँ ते दिख जात हस। चपरासी हस का इहाँ के? तोला ये काम ह सूट करथे। त इहाँ कैसे? मैं एचआर के पोस्ट बर इंटरव्यू में आया हूँ। अच्छा, अंदर में बैठ, सर आवत हे। मोर बर एक गिलास पानी लेके आ। ठीक है। हाँ, बोला। सर, वो एचआर के पोस्ट बर इंटरव्यू में आया हूँ। दिखाओ बायोडाटा तुम। ये लो पानी। अरे सर, आप मन काबर पानी लेके आए हैं? चपरासी ल काबर नहीं कह दे हा? आज चपरासी है ना, थोड़ा लेट में ही, फोन करे रहिस हे मोला। अरे बेचारी आए रहिस इंटरव्यू में, प्यास लगत रहिस हे, पानी मैं दे दे हूँ, बड़े का बात है। वैसे भी कोई भी काम छोटे नहीं होवय। वाह सर, ये है ना हमर कंपनी के मालिक है, तोर इंटरव्यू ला एही ह लिही। बैठ जा। बीएससी करे हस, साथ में एमबीए करे हस। ते तो गार्डन में पाना पेंचिस। वो गार्डन के मेंटेनेंस के ठेका मोरे कंपनी ल मिले हवय, और वो दिन मोर वर्कर मन आए नहीं रहिस हे, और मेंटेनेंस करना जरूरी रहिस हे, तो मैं कहे मैं कर लेता हूँ मेंटेनेंस ला, काबर कि मोर नज़र में कोनो काम छोटे नहीं होवय। एक बात मैं जाने हूँ कि तोर नज़र में छोटे इंसान मन के कोई वैल्यू नहीं है, लेकिन एक बात झन भूल कि उहू मन इंसान है और एक दिन महू ह वही रहे। तै मोला कहे रहे मैं तोर लायक नहीं हूँ कहिके ना? तै मोर लायक नहीं हस। तोर लेवल देख और मोर लेवल देख। और मैं तोर लायक नहीं हूँ और तै जॉब के लायक नहीं है। निकलत हूँ, काम है। थोड़ा इंतजार का।